क्या हो गया? क्या हो गया के यार, कमाल करे तो हमसे हाथ तो बांधे, तेरे भी कड़ में दर्द हो गया, इसका भी कड़ में दर्द हो गया। ये भी मारी इसी तीसी हो गई। तड़के तड़के क्यों गरम हो रहा है? गरम क्या तो नहीं, बस सारा काम मन्ने करना पड़ रहा है। हाँ, करना पड़े नहीं। तेरे भी कड़ में दर्द हो गया, ये काले हाथ मेरे हो गए, सिलेंडर पे मैं ले आया। देख दादी कितनी मेहनत करने लाग रहा है, दे दो कट्ठे ठा रहा है। हल्का फुल्का हाथ लाना ऊपर तो बस। चढ़ जा तू, चढ़ जा। राम राम जी, नए व्लॉग में स्वागत है आपका रितु एंड अजय व्लॉग में। और खूब सारा प्यार आप लगातार देने लग रहे हैं भाई। 19 तारीख के मात्र 2 दिन बचे हैं, यानी कि आज और कल, परसों 19 तारीख है भाई। आप सबको याद है, गांव निडाना, जिला जींद। कई भाइयों के मैसेज आ रहे, देखिए जब भाई कमेंट है आप जरूर करें कि एक बार एड्रेस क्या है भाई। जिला जींद में और गांव निडाना, किसी ने पूछ लिया, निडाना गांव में आते पहली गली में हमारा मकान है, हर कोई बता देगा, पूछ लेना पत्रकार अजय भारद्वाज का मकान कौन सा है, सब बता देंगे, बैंक वाली गली के अंदर है। तो भाई आज टेंट उंट का जो सामान है वो लेकर के आएंगे, और जो भाई सामान हलवाई ने जो सामान लिखवा रखा है वो लेकर आएंगे, और जो शॉपिंग करनी है भाई दीपक भाई ने जो ड्रेस ड्रूस कपड़े कपड़े हैं वो भी साथ में दिला के ले आएंगे। पहले एक बार जो सामान है एक बार वो ले आवां। ए भाई, सामान ले आए हैं अजय। हाँ जी। के के माल ले आए? माल तो स्यामी है अभी, सबका दर्शक स्यामी है। अच्छा, इबे सामान लेना शुरू कर दिया है, तैयारी शुरू कर दी है। ले भाई। अच्छा। ताई, ठीक है ताई। ला जी, बना वीडियो। हाँ। क्या हो गया? हाँ जी, भारद्वाज साहब। अरे यार, क्या बोल, मुंह माथा फूक लो यार, तमने सारी उम्र अकल होगी कोन होंदी है भाई। अच्छा, क्या हो गया? क्या हो गया के यार, कमाल करे तो हमसे हाथ तो बांधे, तेरे भी कड़ में दर्द हो गया, इसका भी कड़ में दर्द हो गया, ये भी मारी इसी तीसी हो गई। तड़के तड़के क्यों गरम हो रहा है? गरम क्या तो नहीं, बस सारा काम मन्ने करना पड़ रहा है। हाँ, करना पड़े नहीं। तेरे भी कड़ में दर्द हो गया, ये काले हाथ मेरे हो गए, सिलेंडर पे मैं ले आया। तो कुछ भी कोन है इबे तो। अरे जानबूझ के 19 तारीख का नाम सुन दे, तेरे कड़ में दर्द है मेरे भाई, मन्ने बेरा तेरे सोच रहा है, ठीक से। तो किसी की बहू बेटी तो कम ना है। हाँ जी, दादाजी। पहले चाय पानी पी लिया। ले फिर आड़े, आड़े ला देंगे। हाँ। और आड़े ला देंगे, बगिन काट दे बाहर। कर दे इतना। मैं कर दूँ। मेहनत का फल मीठा हुआ है। तेरी कड़ का फल क्यों होगा रे भाई? कड़वा। कोनी, कर ले मजाक। मजाक की है, पर माँ काम के टाइम पर कड़ में दर्द करके बैठा होता। मैं बहुत, बहुत मोटा काम संभालूंगा मैं, दिक्कत ना मानना तू। के मोटा संभालेगा तू? फंक्शन वाले दिन मैं बहुत क्या टक्कर दे, रुक जा ना। तेरे छत्र पूरे ना हो, तेरा। भाभी जी रोटी बनाने लग रही है भाई, अभी तो खा दे एक बार। ये देख, फूक मार मार के। और बेटे ने दिखाइए, बेटे सोन रखा हो, नंगा पंगा है, उड़े ने दिखाइए बे। ले भाई, अभी सिलेंडर उतारते हुए गाड़ी में से। गरड़ा गरड़ा के लीजिए। क्या सिलेंडर ले आओ भारद्वाज साहब? भाई साहब, अभी तो ले आए हैं चार पाँच एक सिलेंडर, बाकी फिर वो जो जितनी जरूरत पड़ी। पाँच तो बतेरे फिर। हाँ, फिर अगर अभी धरे हैं दो सिलेंडर तो हैं। हाँ, सात सिलेंडर बतेरे। वो तीनों ने देखे, इकट्ठा ही लेके चलूंगा। ठीक नहीं है? सही है। ये देखो भी भारद्वाज साहब अपनी कलाकारी दिखाते हुए तीन सिलेंडर को इकट्ठा ले जाते हुए। देखिए, देखिए, कदे जोड़ में जाओ कदे सारे। हैं? बैलेंस बना ले। ये। ये, ये। भारद्वाज साहब की कलाकारी। दे दादी, कितनी मेहनत करने लाग रहा है। दे दो कट्ठे ठा रहा है। मुंह तो काम होगा। है नहीं? उन्हें दिखा दे बराबर। क्या बात, क्या बात है दादा, मान गए। गाम निके निके फिर। और गाम कदे, गाम कदे पाट जाए। बस आने कर दिया है। गाम तो आने ही आओगा। इतना कौन आंदा है? समझन करूँ आना होगा। तुम ऊपर चढ़ के पकड़ा पकड़ा दो। हैं? पकड़ा पकड़ा दो। पकड़ा दो सामान ऊपर चढ़ के। अच्छा है। क्या है? अच्छा उलझा दिया मन्ने। अजय मन्ने अच्छा उलझा दिया, हाथ में फांसी कर दी इसके गेल। देखिए, ऐसा ऊपर तो पकड़ा दो भाई जी। हाँ, हल्का फुल्का हाथ लाना ऊपर ते तो बस है। चढ़ जा, तू चढ़ जा। क्या हो गया? लून लगाओ जोर के, नुक से कड़े गया। दीक्षा भी व्लॉग बनाने लाग रही, दीक्षा देख ले। ये तो अपना वक्त बचा रहे हैं। मेरा होना सामान। छोरी भी देख ले, व्लॉग बनाने लग गए भाई, दीक्षा भी। ओहो भाई, काय अच्छा कमाई करोगे बे तुम तो, अच्छा धन कमाओगे। आड़े तार दे, आड़े नहीं, आड़े इसमें लाना सारा सामान, इस दीवार की सीध तक। क्या आराम तो भाई, ताम तो बताऊं, छच्छर घणे करे हो, नुक रो। ले रे, पकड़िए को वीडियो बना ले। कोना रहने दो भाई, देख लिया कोई तरह। क्या हो गया? मेरा छच्छर घणे कर रहे हो ताम तो। रहने दे, कहते उतने की डाल रोला। सारा काम निकले करना पड़ेगा। करना पड़ेगा अभी। क्या कर रही है अभी? ले। दे दो दाइयाँ भी। इनका भी ये ब्लॉग बनाने लग गए हैं। भाई चुगरदे तो दिन सोचे कमाण के। सर, तो 1 लाख रुपया कमाओ महीने का दीक्षा रे। ये दीपक। वो सिलेंडर भी दिखाने लग रही। सिलेंडर भी दिखाने लग रही। और पकड़, पकड़। हंस ले भाई, आजा। नको हंस ले। इसने तो अकेला ही ले जाएगा। वो तो काट दे। ले, ले, रखा के दे। कै कैंपर ले आयो तू तो? कै कैंपर ले आयो? अच्छा। बन गया बेबे, कै मिनट का बन गया तेरा? कै मिनट का बन गया? बन गया? हैं? खोलना है क्यों? तू डाला सीधा कर सके, नहीं तो सामान ही तो रख सके तू। कौन सा? कुकर करे ढीला, ढीला। एक मिनट, तू जा, फिर हाथ ला ही ना खड़े थे, छोड़ दे। ला रहे हैं पर। अच्छा, वजन है भाई। और मशीन। क्या है? क्या करने वाला है वो? चाय, उनको चाय निकालने वाला है। मसाला पीसण का है वो। गंठे। वहाँ तार, वहाँ उनकी बना लेता। के है? दीपक है? पकड़ ले। सारी। वाह भाई वाह, खूब हिम्मत कर रहे हैं। हाँ, हमने दीपक भाई जी तो बुलाया है। छोरी आगे ना अड़े। बतेरा हो गया, बंद कर दो। प्लेट वगैरह। ले दादा, हिम्मत ही मारे दी है, मारे दी है हिम्मत ही बस ना, हिम्मत ही मारे दी है। हौसला रखना चाहिए। मैं हिम्मत मारे दी है, ले। मेरा बहुत सामान रहेगा मेरे पास। टाइम कितना बन गया? 11 मिनट का। रोक दे इतना। इतना बड़ा हो गया। ले भाई, दीपक ने भी तैयारी कर लिया भाई, रोहतक जान की, बैग बुग हो लिए हैं भाई। अच्छे भाई, कड़े गया? रितु ने पोछा पाछा लगा दिया भाई, इतनी देख लो। हाँ जी रितु जी, लगा दिया? पोछा पाछा लगा दिया है भाई सारा को, इतने बैठे की साफ सफाई भी हो जाएगी। और सूर्यांश तो रोने लग रहा है आज, क्यों क्या? अक्षय भाई, अक्षय भाई, तू कड़े चला गया? टेंट का सामान तुड़वाने का टाइम पर भाई। हाँ। अरे यार, तू बड्डा है, मारते तो तेरी। छोटा। सारा काम की जिम्मेदारी तने ले रखी थी, तू कड़े गया, कड़े टल गया? ले रखी, काम तो जिम्मेवारी आला तो वो करवा है, कह के। तेरे नहीं करता। फिर तने क्या करवाया है? मैं तो फिर और काम जा रहा था नहीं। कित? हाँ, काम। अच्छा। रोटियां की नाड़ तोड़ लेंदे हैं। रोटी तो खाऊंगा और तो करूंगा। काम करे नहीं। हाँ। काम करे नहीं। वक्त विचार जे यो, एक समानता ना। वक्त तो भाई तम दोनों विचार रहे हो, तीनुए। ना, इन्हें तो फिर भी हाथ लुआ है ना तो। मैं तो प्लस्तर कड़े हाथ रहे तो भाई बिल्कुल ठीक है। अच्छा, क्या हो गया तेरा भाई? झटका लग गया। हैं? झटका मैं ला ही रहा था, कुदरती ला रहा था भगवान ने। तेरा झटका नहीं। ले ले मजे। ले, न्यू कह, बाबा, अक्षय ने न्यू कहा, भगवान ने झटका मार रखा है। चलो भाई, ठीक है, फिर हम जावां शिवानी भाभी। ठीक है, जाए फिर सामान सुमान के लेना है। हाँ। तो बस सामान ले आए भाई, मेरी माँ के कही के? प्रोग्राम दिन का है। हाँ, दिन का है। तो रात में बात। हाँ, दिन का प्रोग्राम भाई, अब सामान दिखा दे एक बार, सारा सामान डाल दिया। और सारा सामान व्यवस्थित तरीके से डाल दिया था। अजय भाई का तो कड़मा दर्द हो रहा है भाई, इसका तो चणक क्या हो रहा था राजा? झटका लग। इसका जगह तो बस झटका लग रहा है, एंटी को झटका लग गया भाई के। क्या होगा अजय? फंक्शन के टाइम पर तेरा झटका लग गया। कुछ नहीं कह सकता। ना, कह तो दे। और पुरानी गाड़ी लेके जाना लग रही हाथ भाई, क्योंकि उसमें सामान लाद के लेना है। नई गाड़ी में सामान लाद के लेंदी है, नहीं तो भीतर तो भाई चकाचक है, बेचा तो इसके बाद तो चकाचक है। तो पुरानी है जो, पुराने में सामान टेक के लाएंगे। सिलेंडर लिया यहाँ, बाकी का जो सामान है यो आ गया है, और कढ़ाई कढ़ू यहाँ आ गए हैं, और बाकी सामान की जो खरीदारी है एक बार वो लेकर आवांगे, लेकिन ये पहले ले आया। तो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। कमेंट बॉक्स में आप अपनी राय रखें। तो तब तक के लिए आप सबको राम राम जी।